ल्याऊं हूँ। लो। 10 दिन लगा दी, के लेके आई है? परांठे। तेरा तो रोज का काम हो गया, परांठे परांठे, रोज ये परांठे खाऊंगा के मैं? तो रोज रोज कित बनाए थे, मन्ने तो कल पोहा बनाया था। तेरे बट बळे जा हैं, तन्ने खाणा हो ना, परे नै थोपड़ा नै करके खा लिया कर, मेरे आगे ना ल्याके धरया कर इन्ने। तो गुस्सा क्यों हो रहे हो? मैं और बना दूंगी आप ती खाणा। रहण दे, मन्ने कोनी खाणा तेरा खाणा। तेरे की ढाळ ना यो खाणा बोरिंग होता जाण लाग रहा है, ना तेरे में स्वाद आंदा, ना इन रोटियां में आंदा ही मन्ने। ये बना दूं, खा के चले जाइए। जी तो मेरा नू करे तेरे दो चार और धर दूं, शर्म कोनी आवे इन्ने। जब देखो जब भी मुंह लेके खड़ी हो जाए मेरे स्यामी। हजार बार कह ली मन्ने, ना दिखाया कर ये थोपड़ा। आप सारी हाण छो में क्यों बोल्या करो? मैं तो कदे शिकायत का मौका भी ना देती आपने। कमी भी छोड़ राखी है तन्ने क्यां की, हैं? शिकायत का मौका कोनी देती। के करे तू? बोल इबे। इब तेरी जबान कोनी लिकड़े, है ना? कोनी लिकड़े ना? तो मेरा दर्द हो, छोड़ तो दो। दर्द हो है ना? तो इसे काम ना करे कि मन्ने तेरा ज्यादा दर्द करना पड़े, समझ गई ना? इन्हें ठा ले और ठा के ले जा, और जितना कहूँ ना, सिर्फ उतना ही करया कर। चल। मत में कोनी आवे इस पे बात। बेटी, तन्ने न्यू बेरा, तेरे माँ बाप तो सै कोनी, अर विक्की के अलावा तेरे आगे पाछे सै ए कोनी। अर मैं तो न्यू कहूँ, जिंदगी जिसी भी कटे ना, काट ले बेटी, कोई बात कोनी। बालक हो जाएगा ना, फिर तेरे में फर्क पड़ जाएगा और उस विक्की में भी। गिर गई होगी, जब लगी ना बेटी या चोट। हाँ बुआ, पड़ गई थी। तो बेटी, ध्यान तै काम करया कर, देखिए कितनी लाग रही। कोई ना बुआ, आगे तै ध्यान रखूंगी मैं। हाँ, our new कहूँ थी बेटी, तेरा जी करे ना मिलण ने, तो तू मन्ने बुला लिया कर, तू ना आया करे खामखा ने। जब विक्की आग्या पाछे तै तो रोले करेगा, न्यू कह देगा बिना पूछी क्यों गई, तो इसे काम ना करया कर। बुआ, मैं तो न्यू सोचूं, मखा मैं नौकरी कर लेती किते। बावली होगी के, तन्ने नौकरी करण की के जरूरत सै? विक्की कमाण लाग रह्या, क्यां की कमी सै के थारे? कमी तो कोनी बुआ, पर टाइम पास हो जाए, घरां जी कोनी लागता अकेली का। जी भी लाग जाएगा, एक बालक सा हो जाएगा ना, फिर घरां सब दिन तन्ने तो टाइम भी ना लागेगा। सही कहो। ओए, पीछे टाइम ना लागेगा, इबे तो कड़े इतने नौकरी कर लेती मैं। ना, कर राखी बस नौकरी, किमे जरूरत कोनी बाहर जाण की, ठीक? अर चिंता ना करया कर, मैं सूं ना। ठीक है बुआ, तो फिर मैं जाऊँ? हाँ बेटी जा, ना तो वार हो जाएगी खामखा ने। ठीक है बुआ। अर बेटी, सारी हाण न्यू ना रह्या कर उदासी उदासी, खुश रह्या कर, तेरे माँ बाप की आत्मा ने भी शांति पहुंचे। ठीक है बुआ, खुश ही हूँ मैं तो। और जाऊँ, मन्ने वार हो जाएगी। कोई नहीं लाडो, जा। आ गए आप? मैं ड्यूटी पे चला जाऊँ, अर तू पाछे तै ऐश मारती है। ना ना, ऐश नहीं, बुआ के जा रही थी मैं तो, चाहे बेशक पूछ लो, आधा घंटा भी ना लगाया होगा मन्ने। सवाई कोनी चाहिए मन्ने, तन्ने के लागे है? मैं तो शक करूंगा कि तू तेरा बॉयफ्रेंड तै मिलण गई थी, हैं? उसके साथ होटल में मस्ती करण जा रही थी। शकल देखी तन्ने तेरी, पर जिंदगी में तो को लागत है। चल छोड़ तू इन बातां ने, आज उस तरह मेरा मूड बहुत बढ़िया है, तू खराब नहीं कर सकती। अच्छा, आज ऑफिस में कुछ अच्छा काम होया है के? फालतू बातां ध्यान ना, जितना काम है ना, सिर्फ उतना करया कर। जा, वाई खीर बना, जो बनाया जाए। ठीक है, मैं ही बना के ल्याई। बाबू, देखियो एक बार, थमने ड्रेस दुआई थी, किसी लागी? रीना, मिल इसते। या है मेरी गर्लफ्रेंड सुनीता। और या? ये आपकी वाइफ? नहीं, वाइफ नहीं, या इस घर में पड़ी रहे, इसने कोई काम कोनी, इसका बेचारी का कोई है भी कोनी। इब इसने आपां दासी बना के रखांगे उधर, और इसतै आपां सारा काम कराया करांगे। फिर या अपणे हाथ रोटी भी बनावेगी, बाजार में तै सामान भी ल्यावेगी, समझ रही है ना? और मेरी बात सुन, इसने कोई भी दिक्कत नहीं होनी चाहिए। हाँ, और तेरे पैर भी दबावेगी, या बात तो मैं भूल ए गया था। और दूसरी बात, अगर इसने कोई भी दिक्कत होगी ना, तो मेरे तै बुरा कोई भी नहीं होगा। और एक बात और, जिस कमरा में आपां रह्या करते ना, आज के बाद उस कमरा में या रहवेगी। थम मेरे होते हुए किसे और छोरी ने क्यूकर ला सको घर में? मन्ने कही थी ना तेरे तै, दिमाग की थोड़ी पागल है या। और तू ज्यादा चक्कर में ना पड़, जितना तेरे तै कहा गया है, उतना ही कर। खीर बना के ला। क्या हो गया? रीना, वो मन्ने ना थोड़ा कम मीठा पसंद है, तो थोड़े कम मीठे की खीर बनाइए। ठीक है। के बात है? अर तेरे यो के हो गया? कुछ ना, चोट लाग गई। चोट लाग गई? तो फिर अपना थोड़ा ध्यान रख्या कर ना। इस घर का ध्यान रखण के चक्कर में तू नू भी भूल जा, तू भी एक इंसान है। मैं तो भूल ए रही हूँ अक मैं भी एक इंसान हूँ। तो किसी बात करण लाग रही है? वाए तो कहण लाग रही हूँ, अपनी ओड़ भी ध्यान दे ले। देख, किसी हालत बना रखी है। जब ए तो विक्की तने काम आली कहवे। उनकी ओड़ तै तो मैं हमेशा काम आली रहूंगी, चाहे मैं कितनी सुथरी बन कर रह लूं अर कितनी ना। कोई बात नहीं, तू अपनी हालत सुधार ले। और देख, कहना तो कोनी चाहती, पर कहूंगी, जब खुद लुगाई में कमी हो ना, तो ए आदमी बाहर मुंह मारा करे, ना तो किसे आदमी ने शौक कोनी अक अपनी लुगाई ने छोड़ के बाहर जावेगा। जब तू ऐसी बनकर रहोगी, तो तेरा आदमी तो बाहर एक्स्ट्रा मैरिटल अफेयर करेगा। या बात तो तू गलत कहवे है। और जिस आदमी की बाहर मुंह मारण की आदत हो जा ना, चाहे घर में कितनी ही सुथरी लुगाई हो, वो कदे कदर कोना करे। ये सब तो कहण की बात हो जा है, बाकी छोड़, मन्ने इस बात तै के मतलब है। ठीक है, तू बना ले खीर, अर ना अपना थोड़ा सा ध्यान रख्या कर, ठीक है? ठीक है। सबने नू लागे है, एक लुगाई में कमी हो। माँ। हाँ। के करण लाग रही है? अरे भाई, कपड़े धोऊंगी। अच्छा, उसका, रीना का फोन आया है। के कहवे थी वे? रोण लाग रही वा। क्यों, के हो गया? मेरा और भड़क कर दी दिमाग में उसने। तो किमे बात भी होई होगी, उसका तो रोज का काम हो रहा है रोण पीटण आला तो। वा नू बोली, तेरा जीजा विक्की ना, बोला दूसरी छोरी लियाया घर ने। फिर या कमी भी टींगरी में ए सै, दूसरे ने किसने कह दिया? तो माँ, टींगरी में के कमी होगी इसमें? कमी ए सै, वो विक्की देख ले किस तरह रहे है, और वा जमा गवारां की डाली सी भूंडी ढाल रहवेगी। अपना आदमी अपने हाथ में हो है डांटना, फिर उसने लखण ए कोनी इस चीज का तो। माँ, रीना साधारण सी छोरी है और अपने हिसाब तै रहवे वा। अरे भाई, यो साधारणपणा ए तो ले बैठा उसने, और तू है ना, इन लफड़्यां तै दूर ए रह। मैं तो परेशान होगी कती उसते। माँ, यो खोट भी रीना का है के, अक वा साधारण रहे तो भी इसमें उसे की गलती? हाँ, गलती सै, नू देखना चाहिए, तेरे धणी ने किस तरह रहना पसंद है, उसे हिसाब तै रहना चाहिए लुगाई ने। माँ, तड़के वो तो नू कह देगा, बोला तू तो नू कर, नू कर, शहरां की ढाल रहण लाग जा, तो गामां में तो गामां के हिसाब तै रह जावे है। धणी चाहे ना, लुगाई ने उस तरह ही रहना पड़े सै। ठीक सै, इब्बे तू ब्याही ना सै, बेरा कोनी तने, रहण दे, घणी मेर ना ले उसकी। टींगरी ए कोनी काम की, छाती फूक राखी सै। वो माँ बाप तो मर गए थे, म्हारा जीना और रासा छोड़ गए। ए माँ, तू नू ना बोल्या कर सारी हाण। और के कहूँ? बाहण सै वा मेरी। रहण दे, आया बाहण आला। घणी मेर आवे सै तने सारी हाण उसकी। माँ, मन्ने तो मेर आवे, चल, मेरी तो वा बाहण सै, लेकिन तेरे तो भाई की छोरी सै, तेरी तो भतीजी सै, तू भी तो उस पर दया कर ले किमे। हो रही है दया, भतेरी कर दी, ओड़ जोड़ कर दी, ब्याह दी थ्याह दी, इब सारी उम्र का छापा ही राखी जाऊं के? माँ, छोरी आले हां पी, ब्याह तै काम कोनी चले, सारी उम्र फर्ज निभाणा पड़े है, और वा आज दुखी सै ना, तो उसकन जाणा भी पड़ेगा और उसकी सुणनी भी पड़ेगी। रहण दे, कोई जरूरत कोनी जाण की। जावेगा यो, जै नीन मुंह भी कर लिया ना, तो मेरे तै बुरी ना जाण दिए, बता दी सै बस तने। तू तो माँ, मन्ने किसे जोगा कोनी छोड़े, वा छोरी रोण लाग रही है काल की। रोण दे, रोज का काम सै उसका तो, रोण लाग रही सै, उसके कर्मां में लिख रखा है रोणा। मरे इसने और कोनी गेले। थम तो न्यू कहो थे, अक वा रीना थारी गेला लड़े जावे है, उसमें दिमाग कोनी, पर उसने देख के तो ऐसा कुछ ना लागता। मतलब? मतलब के? 2 दिन आए हुए हैं तने, अर 2 दिन में तन्नै वा दिख गई है, अर मेरा इतने साल का प्यार वो कोनी दिख्या तन्नै? तन्नै तो धन्यवाद करना चाहिए। तो यार, मैं अपने प्यार के चक्कर में दूसरे की शादी खराब ना करना चाहती। या 2 दिन तेरे तै मिली है ना, इस पर तन्नै विश्वास हो गया, अर मेरा 2 साल का प्यार, उसकी कोई अहमियत कोनी। ऐसी कोई बात कोनी जो तू सोचे है, पर उसने देख के ऐसा लागता कोनी जो तन्ने बताया था। यार, तू उसने छोड़ ना, उसते तन्ने के लेना है? तू उरे रह के खुश कोनी के? मैं तन्ने इतनी गरीबी में ठा के उरे इतना बढ़िया घर में रखण लाग रहा, इसते बड़ी बात के होगी? तो यो कौन सा एहसान जतावे मेरे ऊपर? और ऐसी कोई बात कोनी, पर इब उसकी गेला मैं इस घर में क्यूकर रह सकूं? क्यों कोनी रह सकती? यार, तू मेरा विश्वास कर, मैं 1-2 दिन में उसने उसकी बुआ धोरै छोड़ आऊंगा। अर नू भी उसका आगे पीछे कुछ कोनी। अर यार, उसका बाप ने ना जबरदस्ती मेरे गैल उसका ब्याह करया था, जब राख रहा हूँ मैं तो मजबूरी में। अच्छा, पर रहण दे, तू उसने उसकी बुआ के घरां ना छोड़ के आइए। जब उसका इस दुनिया में कोई है ही कोनी, तो मन्ने उसते कोई प्रॉब्लम ना है। अरे नू बता, तू दोबारा उसे लाइफ में जाणा चाहे के? उठै वा तेरी सौतेली माँ अर वे तेरे दोनों सौतेले भाई, जो सवेरे शाम तेरे टॉर्चर करया करते ना, नू बेरा था सवेरे खाण नै मिलेगा कि नहीं, शाम नै मिलेगा कि नहीं। ना यार, उस लाइफ में तो मैं भी ना जाना चाहती दोबारा। ठीक है, बस तू सिर्फ मेरे में खुश रह, मैं तेरे में खुश रहूंगा। अरे एक काम कर, नहा धो के रेडी हो जा फटाफट, मार्केट में चलांगे, आज तेरा डिनर बाहर करवाऊंगा। अच्छा, ठीक है, मैं अरे नू ना कह दिए कि उसने भी ले चाली, या ध्यान राखिए। कोनी कहती। जा, जल्दी रेडी हो जा। जा, तू जाके रेडी हो जा। ठीक। तेरे तै कितनी बार कही है कि या मनहूस शकल लेके मेरे स्यामी ना आया कर, समझ में ना आती तेरे? तो आप दूसरी लुगाई ने घरां ल्या के बिठा रहे, आपने शर्म कोनी आती के? हाँ, कोनी आती शर्म। बोल, के करेगी? केस करेगी मेरे ऊपर? हैं? हैं? बोल। ये तो बता रखी ना मैंने, कितनी बार समझा ली। जब मैं कुछ भी काम करता हूँ ना, तो मेरे बीच में आकर डिस्टर्ब ना करया कर, समझ गई? यो मेरा घर है और मेरे बाप ने मेरे नाम करा रखा है। तेरा घर है? तेरा घर है के यो? यो घर मेरा है और तेरे ते ब्याह इस्से मारी करा था मन्ने कि मैं इस घर का मालिक बन पाऊं, समझी के नहीं? और मन्ने मजबूर ना कर कि मन्ने दोबारा तेरे ऊपर हाथ उठाणा पड़े। सिर्फ जितना समझाऊं ना, उतना ही काम करया कर। और चुपचाप है ना, नौकरानी की ढाल को काम करे जा, समझ गई ना? और कान खोल के सुन ले, सविता ने रात में दूध पसंद है हल्दी आला, गिलास भरकर उसका कमरा में धरिए, दोबारा कोनी समझाऊंगा, समझ गई? तू कितनी बेशरम छोरी है, तन्ने शर्म कोनी आती थोड़ी बहुत भी? जिस आदमी गैल तू रह रही है, उसकी लुगाई उस्से के घरां रह रही है, तू उसकी गैल सोण लाग रही है, तन्ने शर्म नहीं आती? या हिम्मत तू मेरे आगे दिखाण लाग रही, अगर या हिम्मत अपने आदमी के आगे दिखावे तो इतनी बातें ना होवे। थोड़ा बहुत तो तन्ने भी सोचना चाहिए। मेरी जिंदगी खराब करके तन्ने के मिल जाएगा? इसमें मेरी कोई गलती कोनी। अर या बात जिस दिन मैं इस घर में आई थी ना, तेरे तो उस दिन भी समझाई थी। लुगाई में खुद इतनी हिम्मत होनी चाहिए कि वो अपने आदमी का सामना कर सके। अर तन्ने के लागे, तेरे इसे एक गिलास पानी ते तेरी सारी गलती माफ हो जाएगी? तेरे जितनी बेशरम छोरी ना देखी मैंने किते। देख, मेरी अपनी मजबूरी है जो मैं इस घर में रहन लाग रही, और तेरी अपनी मजबूरी होगी, तो यो बढ़िया है कि तू मन्ने खामखाई किसे बात खातर ब्लेम ना करे। घाम होण लग गया यार। भाभी। हाँ, सुंदरपाल। राम राम। राम राम, ठीक सो के? हाँ, मैं तो ठीक सूं, तै ठीक सै के? हाँ, मौज हो रही है भगवान की दया ते। चलो, तबीयत पानी ठीक सै ना? जम्मा ठीक सूं स्याणा। हाँ भाभी, एक बात बता। के? इब भी काम कर लागी रहेगी, छोरा ब्याह दिया, बहू आ गई, इब तो तेरे राम के नाम लेण के, आराम करण के दिन सै। किसी बात करो सुंदरपाल, मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरे वर्गी पहले तो नर भाग कोनी थी कोई, और आज भाग आली सूं ना, इसी कोई लुगाई कोनी होगी। के कह सै? भाग आली? अरे, के भाग आली सै? भारी लेके नाली में लाग रही सै, अर कह सै भाग आली सै। हद होगी भाभी। चंद्रपाल, घर का काम करणा है ना, कर्म होवै, अर लुगाई करया करै बारा झाड़ी। अर तू न्यू तो सोच, मैं किसी किस्मत आली सूं, मेरे बहू नौकरी लागेड़ी आगी। किसी किस्मत आली सै, किस्मत फुट्टी पड़ी सै तेरी। पहली भी धंधा पिट्या करदी, इब भी धंधा पिट्टै सै। नहीं तो बहू आए पाछे सै ना, हाँ। सासू आराम करै, राम के नाम ले, मंदिरां में जा, अर तू ला रही आड़ै गोबर बुहारी कै। मेरी सुण, सासू म्हारै भी थी, अर सेती खेत में जाया करदी छाबड़ा लेके, न्यू कहंदी चाल बेटी, वो काम तो कोनी, छोरे नै खेती तै छुटवा रखी सै मेरी। अरे वाह, वाह, फिर घर का पीड़न लाग रही, फिर बहू आण का के फायदा होया? बहू बताऊं के, सवेरे जा है नहा धो के नै, our new कही, "मम्मी, दो परांठे सेक दे, मैं इतणै नहा ल्यूं, अर स्याणा मैं भी खा ल्यूं सेती।" अर बड़ी खुश रहूं मैं तो। देखिए राजी हो रही सै। क्यों? नौकरी, लुगाई नौकरी करै ते गाम सारा न्यू कह सै, बहू की नौकरी खां सै, अर बेरा ना के के कह सै, मेरे तो सारी बात बताई ए कोन जा। अरे, लुगाई मर्द माणस का होया करै है काम, नौकरी धंधा करणा, तो बहू करै, तू राजी हो तो फिर तू न्यू बता, छोरियां नै पढ़ावें लिखावें, वे नौकरी नहीं लागे तो पढ़ाई के काम आई? बहू छोरियां तो भाभी यो हो सै, अपणा पढ़ो अर घर का धंधा करो। फिर तो हमनै अनपढ़ अनपढ़ करके तम क्यों खिजाओ? फिर इसका मतलब हम ठीक सां, ना पढ़ी तो घर का धंधा सुथरी ढाळ तो करां सां, अर पढ़ लिख के वो धंधा ए करेंगी तो फिर पढ़ाओ क्यों छोरियां नै? चल भाभी, बात तो मान ली तेरी पढ़ाई लिखाई आली। हाँ। एक बात बता, इब बहू नौकरी करै सै, हाँ। शहर में सै, अर तड़कै छोरे नै लेगी, तो तू के करेगी? मन्नै तो इस घर में इसा कोन लागै अक बहू आ रही सै। ठीक है। और रामेती आला छोरा नौकरी लाग रहा था, अर वो बहू नै सेती ले गया, अर उनकी दोनों ए दुर्गति हो रही सै। फिर? मन्नै के छोड़ेंगे फिर, मन्नै कोन ले जाएंगे सेती? तन्नै फूकेंगे उड़ै, न्यू कहेंगे, "ये तो खासै सै, खंगार खिंडावै सै, तेरी कोई जगह कोनी उड़ै, तू तो आड़ै एकली पड़ी रही है पाछै।" ठीक है चंद्रपाल, मेरे तो या बात दिमाग में कोन थी। आज जै ले। मैं न्यू कहूँ सूं, मेरी तो मानै ना, ना, सही। इसकी नौकरी छुटवाए दे, किम्मी कोन धरया नौकरियां में, छोरा कर लेगा किते काम धंधा। सही। अर अपणा काम में राख इसनै आड़ै घर का। मेरे वो पीसे भी के काम आवैंगे? हाँ। मैं तो पिलसण आले ल्याऊं, भी दे दूं उननै। अर काम मैं करी जाऊंगी तो मेरे सुख के दिन तो आवैं कोनी। फिर चला तो छोरा सै, तड़कै या सेती लेगी उड़ै, फिर के कर लेगी? अर ना तन्नै देवण दे, तित भी कोन बूझेंगे तेरी। अर तू तो देखण लाग रही सै। खोटी बण जाएगी, मेरे तो ध्यान में कोन थी या बात। फिर? मेरी तो आंख्यां का पर्दा रह्या स्याणा, तन्नै बहुत बढ़िया बात बताई, भला हो तेरा। मैं तो तेरी मेर में सूं। चा प्याऊं, आजा। ना, चा पाणी तो पी के आया था, मन्नै तो दीख गी, मैं भाभी तै दो बात कर ल्यां। ठीक करया। दुखी हो रही सै मखा, मेरे तै दुखी देखी कोन जा। भाई हुआ तो दूसरी बात थी। फिर तो सही बात सै। फिर वो तो आपै ही संभाल लिया रे। ये मेरा तो भाभी देख कहण का फर्ज था। मानना ना मानना तेरी बात। मैं मानूंगी, मानण आली बात कही सै तैं। तैं तो मेरे हित की बात कही सै ना, मानूं क्यूकर? अर गलत बात तो देख मैं कहूँ कोनी। अर तू जायज बात कही सै, घर के सै जिद कही सै, ना तो दुनिया हांडै सै। मैं आया लिहाज तै छोड़ दूंगी काम। ठीक सै तो भाभी, मैं कहीं ना गौर करिए बात ना। ठीक सै, चा तो पीवै कोन था? ना, चा कोन पीऊँ मैं, मन्नै काम याद है, मुड़ जा। देख, इसनै तो मेर आई अर बहू नै जम्मा ए मेर कोनी आवै। सवेरे पहली आप नहा धो के न करके टिक्के टुमकुण अर चल ज्या सै। अर मैं दे सारे कासन रगड़ूं, सारा गोबर बुहारी करूं। ठीक है सै चंद्रपाल, देख इसनै दया आई है, मैं बताऊंगी, भेजूंगी इसनै। के बात, मेरी अलमारी है अर मैं किसे तै पूछ कर ढूंढूंगी के? ना, ना, मैं तो बस न्यू पूछूं थी, अगर किसे चीज की जरूरत हो तो मेरे तै बता दे। ना, मैं अपने आप ही देख लूंगी। अगर तन्नै ना पाता तो मेरे तै बता दे, क्योंकि 2-3 दिन हो गए मैंने सेट कर रखी है अलमारी। जब तक तैं एक बार कह दी, तेरै कोनी समझ में आती के? जा तू अपना काम कर ले ना, मैं अपने आप देख लूंगी। मन्नै जो चीज चाहिए होगी ना, मैं अपने आप देख लूंगी। क्या बोली? कुछ ना, फोन टोहूं थी मैं तो अपना। बोल एक बार, बोल एक बार मेरे। मैं तो फोन टोहूं थी, मन्नै के कही है? या अलमारी इसकी है, यो घर इसका है। इसका जिस तरह जी करेगा ना, या उस तरह रहोगी। जठै जी करेगा ना, उठै जाओगी। तैं कौन है रोकण आली? तू तेरी चोंच नै चुपचाप रखा कर बस, इस्से में भलाई है तेरी। के समझाई कि सिर्फ नौकरानी की ढाल रहणा करै, हैं? तू ही बोल। हैं? भूल गई के? तेरी जो औकात है ना, वो औकात याद रख। इस घर में सिर्फ तेरा एक ही काम है। ये करना, काम करना, समझ गई? इसतै फालतू अगर किते करे। हाँ, मेरे तो बहुत यही होगा। मार, मार, खड़ी हो। मेरे तो नू समझ में ना आती, तू इस आदमी की इतनी मार क्यों सहन करण लाग रही है? ऐसा के है जो तू इससे इतनी दब के रहण लाग रही है? मेरे बताए का कोई फायदा कोनी, अर ना तेरे समझ में आवे। देख, तू जिसी मन्नै सोच रही है ना, मैं उसी ना, अर मैं तेरा दुख बहुत बढ़िया ढाळ जाणूं, तो तू मन्नै बता सके। मेरा दुख तो आज ताईं ना तो भगवान नै जाणे, ना मेरे घरक्यां नै जाणे, तो तू के जाणेगी? मन्नै तू दूसरी ना समझे, अपनी भाण समझ के बता दे। अगर तन्नै भाण का ही वास्ता दिया ना, तो फिर सुण, विक्की मेरे पापा गेल्या काम करया करता, अर ना मेरे पापा नै बहुत भरोसा था विक्की पे, अर बहुत बढ़िया काम करया करता, अर मेरे पापा भी इसनै अपणे बेटे की तरियां मान्या करता। पर इसनै कदे बेटे आली राखी तो कोनी। अर उस टाइम पे तो विक्की नै भी मेरे ते बहुत लगाव दिखाया था मेरे पापा आगे, पर मन्नै नू नी बेरा था मेरे पापा मरे पीछे भी नू करेगा मेरी गेल्या। अर मेरे पापा नै मेरे ते कसम दी थी, अगर तू विक्की की एक अच्छी पत्नी बन के दिखाओगी अर उसके खातर वो सारी चीज करेगी जो एक पत्नी करा करे, तो मैं उस कसम खातर इसकी इतनी मार ओट रही। ना मन्नै कोई शौक कोनी। अर मेरे पापा नै सारी जमीन, प्रॉपर्टी, सब कुछ मेरे नाम कर दिया था। इस लालच में आके विक्की नै मेरे ते ब्याह करया था। मेरे पापा नै तो नू सोची थी, अक विक्की मेरी बेटी नै खुश राखेगा अर हाथां पे बिठा के राखेगा। पर उननै के बेरा था, इस आदमी की गेल्या उसकी बेटी की जिंदगी नरक बरगी हो जाएगी कती। जितना विश्वास मेरे पापा नै विक्की पे करया, जे इतना मेरे पे करया होता, तो आज मैं भी कुछ बन जाती। तन्नै मेरी वजह तै परेशान होण की जरूरत ना है, अर मैं इसे आदमी गेल्या ना रह सकती जो एक औरत पै हाथ उठावै। अर मन्नै तो उसका भरोसा ही करया था, उसनै मेरे तै इतनी झूठ बोली कि इसके बाप नै जबरदस्ती मेरा ब्याह करवाया था। सारी बातां का तो मन्नै आज बेरा लाग गया। तू चिंता ना करै, मैं थारे बीच में तै कती चली जाऊंगी। राम राम चाचा। राम राम। मनदीप है? और लिया के गाड़ी? और के, और लिया आया, या तो तन्नै बेरा प्रसंग है, छोरा राक्षस है, और या एक मिल गई 3 एक लाख में। इसका क्या करेगा सब घर में? ये गाड़ी तो बहुत हो है। अरे मिले थी 5 लाख रुपए की गाड़ी सै, 3 लाख रुपए मिल गई, मैं ले ली। और ये तो चला ले ना, बेच देंगे कभी। तू भी चाचा किम किम कबाड़े राखी जा है। बेटा कबाड़े के करूं था, रुपये दे रखे थे, और नु बोल्या 6 महीने में दे दूंगा, 6 साल हो गए, देण का नाम में को लिया था ने। फिर मैं तो या गाड़ी ले आया, अपने रुपये भी लिकड़ के, और जचेगी तो बेच देंगे। बेटा ब्याज तो मरेगा, फिर समोलिया की तो बिकेगी, और ना समोलिया बिकेगी तो खेत में रगड़ूंगा, कदे भैणी ले जा, कदे किते ले जा अपनी। तू भी चाचा रुपया छोड़ा कोनी है। अच्छा रे, एक बात बता भाई, बहुत मेहनत तै कमाए जा सै, भी सुनो है कमाई सै यार, नू किस तरह छोड़ दूं? ना, चलो ठीक सै। मैं भी तेरे काम आया था, मन्नै भी 70,000 रुपये चाहिए। काम आ था रुपये? हाँ, ले ले रुपया ना, कद ना करी। आके मैं खाद बीज लाऊंगा, बाड़ी बोवांगे। और के बिजली का बिल आ रहा है, मेरे तो बेरा निकल मीटर में के दिक्कत है। रुपये 10,000 बिजली का बिल आ रहा है, बता। 10,000? हाँ। अरे इतना बिल थोड़ी आया करे सै, के चलाओ सा? आज जाके आऊंगा बिजली विभाग में, पूछूंगा के दिक्कत सै, अगर रुपये भी रहूंगा। बिजली बोर्ड में जाना बेटा, तो उड़ै राकेश नाम का छोरा चश्मा लगाई पाओगा, उसनै नू कह दिए, मैं चंद्रपाल का भतीजा सूं, बस। कि रुपया में भी छूट कर दिया थोड़ी बहुत। हाँ, पलंटी पलंटी सारी घटाओगा तू, बस नाम ले दिए, अपना आप काम कर देगा। हाँ, मीटर वाला काम तो करवा दे फिर मेरा। और मीटर वाला हो जाएगा, एक बंदा और सै, वो जा रहा है थोड़ा चंडीगढ़, एक दो दिन में आ जा सै, फिर ऐसा काम करवा दूंगा। 500 रुपया तो ऊपर आवे कोनी का बिल, देख ले मेरे। 500-600 रुपया तो बिल ऊपर कोनी आंदा, वो भी 2 महीन्यां का। या तो मौज कर देगा तू। अरे तो चिंता क्यों करे, तन्ने पहली जिक्रा कोनी करया, यो काम तो मैं पहली करवा दूं। अरे मन्ने के रपिये फिर? रपिये ले देणे तो थे एक ताई, मैं जा था गोज मंगा के दूं अर किसे ने, फिर कोई ना, तू ले जा ले। मैं एक तो खळाळ के हो रहे हैं घणे रुपये। तन्ने है, मैं ये फसल बेचूंगा ना जब कर दूंगा तेरी ओड़ सोड़। कोई बात कोनी बेटा, तै के दूर सै, दे दिए हो जिद, मैं गेड़ा हूँ थारे, और जरूरत पड़े तो और लीजिए। अरे रुपया खातर क्या खातर ना दीदा रहा बावला। ना चाचा, एक बात बताऊं? मेरा बाप मरया पाछे तन्ने म्हारी इतनी सहायता करी है। एक बात बता, घर का आदमी काम नहीं आओगा तो कौन आओगा रे? हैं, मेरा भाई तो कोनी आज इस दुनिया में, फिर मैं थारे काम नहीं आऊंगा तो फिर के फायदा मेरा? अरे भगवान की दात, सब क्यां की मौत सै। म्हारे तो सारी रिश्तेदारियां ने मुंह मोड़ लिए है, लेकिन एक तन्ने ही मेरा साथ दिया। अरे भाई, न्यू कहा करे सै, अपना मारे छां में गेर, अपने काम आया करे सै, दूसरे तो दूसरे होया करे सै। ठीक सै ना? ठीक सै चाचा। हाँ। तो मेरा लायक भी कोई काम हो ना तो बता दियो, कोई दिक्कत कोनी। अरे बता दे, तै के दूसरा सै। और मन्ने तो प्रदीप ते भी अच्छा लग गया तू। ठीक सै ना? ठीक सै चाचा। फिर मेरे थोड़ी सी एक बात कोनी बेटा जचदी। के? बहू नौकरी करे ना, यो यार, कोई की के करां चाचा, मैं अपना खेती कर ल्यूं हूँ। अरे और वो अपना खेती तो कर ले, एक बात तो म्हारे भी तो बहू सै, हैं? और सब के मौत सै, हम के नौकरी करवावां सां भाई। या बात माड़ी ठीक कोनी लगी मन्ने, और तो देख ली थारी मर्जी भाई, मैं तो तेरी माँ ने भी कह के आया था। ठीक सै चाचा, हैं? ठीक सै कर लिए यार, और क्यां की जरूरत पड़े शर्मा ना करे, बता दिए। ठीक सै। ठीक सै, मैं भी काम जाके आऊं। कित जा? मैं अपने घर जाऊँ। हैं? के बोलण लाग रही, घर में के करेगी? के करया करे, मैं इब इस घर में और ना रह सकती। बस तेरा मेरा साथ आड़े तक था। के बोलण लाग रही सविता तू? तेरा मेरा साथ उरे तक था, किसी बात करे है ये? देख विक्की, आज तक तो मन्ने इन बातां का बेरा ना था, पर आज मन्ने सारा बेरा लग गया। अर इन्हां ने मेरे ते सारी बता दी। तेरे जिसे आदमी गेला मैं एक मिनट भी ना रह सकती, जो अपनी लुगाई का हाथ ठावे, जो अपनी लुगाई का नहीं हो सकता। दूसरे की भाण बेटी की इज्जत कुछ कोनी होती। के सोचो तू? उसने जो कह दी, वो सारी बात मान लेगी, हैं? के छोड़, दर्द हो। मेरे दर्द कोनी होता, हैं? तन्ने इतने साल हो गए मेरे ते प्यार करते, मन्ने के चीज की कमी छोड़ दी तेरे? के चीज की कमी छोड़ दी, बोल। तो 2 मिनट में कहने लग रही, मैं जाऊँ तन्ने छोड़ के, हैं? तो मैं ना रह सकती तेरे गेला। जो आदमी लुगाई पै हाथ ठावे, वो आदमी होया करे? सविता, मन्ने मजबूर ना करे। हाथ ठावे। तन्ने एक बार भी कोनी सोची या बात? तू छोड़ के जाण लागी मन्ने, बिना किमे सोचे समझे। तो कित्ते, कित्ते ठा के कित्ते बिठाई है तू? वा चीज ना भूले, तेरी औकात के थी? तो तन्ने मेरे पर कोई एहसान ना करया। तेरी हिम्मत किस तरह है मेरा हाथ पकड़ने की? हैं? तू तेरी औकात भूल गई के? भूल गई के? तेरी इतनी हिम्मत, मेरे धक्का मारा तन्ने। हिम्मत तो तन्ने देखी ए कोनी। अर मन्ने मेरे पापा ते वादा कर रख्या था, पर एक अच्छी पत्नी बनण खातर एक अच्छा पति भी जरूरी होया करे, जो तू जिंदगी में नहीं बन सकता। अर इसते तो तू प्यार करया करता, जब तन्ने या ए ना बख्शी, तो तू मन्ने के बख्शेगा? अर इब ना लिकड़ जा इस घर ते, यो घर मेरे बाप का है, समझ गया? बहुत गलत करण लाग रहे तुम दोनों। ध्यान राखियो, छोड़ूंगा नहीं एक ने भी, बख्शूंगा नहीं, होऊंगा। चलो, आज तन्ने ये साबित कर दिया, एक लुगाई चाहवे ना तो पूरी दुनिया ते लड़ सके, पर यो आदमी कोनी था, जानवर था। आज तेरी वजह ते मन्ने हिम्मत मिली है, ना तो मैं न्यूए रोती रहती सारी जिंदगी इस आदमी के पीछे। और जिस दिन तू आई थी ना, तन्ने मैं अपनी दुश्मन समझा करती, पर आज बेरा लागे है, तू मेरी दुश्मन नहीं, तू तो मेरी बाहण है। कोई बात ना, यो तो मेरा फर्ज था। और तन्ने भी मैं नरक जिसी जिंदगी में ते बचाई। अगर तू मेरे ते विक्की की सच्चाई ना बताती, तो मेरी आँखां पे तो पर्दा ही पड़्या रहता सारी जिंदगी। और इब तो अपना ध्यान राखिए, मैं जाऊँ। ठीक है।